जोहार संगवारी हो, स्वागत है हमारे एक ठन नया ब्लॉग में। तो संगवारी हो, अभी सुबह के 9 बजे हवे और मैं जात हूँ अपन ड्यूटी। आज मोर ड्यूटी के पहला दिन हरे संगवारी हो। त संगवारी हो, अभी हो हे दोपहर के समय और मोर हो हे लंच के छुट्टी और मैं खाना खा के जस्ट बैठे हे, देखत रहे, वीडियो बनात रहे। अब ये शाम के समय संगवारी हो, बहुत ज़्यादा हवा तूफान चलत रहिस हवे। दुर्ग में देख सकत हो, झंडा मन एकदम ज़्यादा हलत हवे। मौसम बहुत ज़्यादा खराब हे, थोड़ा थोड़ा पानी भी गिरिस हे, ओकर वीडियो मैं नहीं बनाए हूँ। तो देख सकत हो संगवारी हो, झंडा मन बहुत ज़्यादा मतलब हलत हवे। तो बने रहिए संगवारी हो। संगवारी हो, तो संगवारी हो, अभी बेरा हो हे 8 और हमन खात हन अभी खाना एदे। मैं जस्ट अभी अपन ड्यूटी से आए हूँ, तो आज ज़्यादा वीडियो शूट नहीं कर पाए हूँ, काबर कि मैं खुद काम मा गे रहूँ संगवारी हो। अब ये भाई देख लो, घिव, दाल और भाटा के सब्जी बने। आप मन का सब्जी बनाए हो, कमेंट में बताओ। तो संगवारी हो, आज के लिए इतना ही, अगले ब्लॉग कल रात आएगा। तब तक के लिए गुड नाइट, बाय बाय।